का बिलात से। हाँ, तो सुन लई बिलात से। दे। जो थैला है। इत्तो सो थैला? सब्जी अकेली लेने को, का लेने तो बताओ तो। दे, पैसा दे। ले, ये 200 रुपया है। तैने बाजार में रेट देखो? मैंने नहीं देखो, कितनी सब्जी खाने तोय। तनक सी आई है, ठीक है, और सब्जी लिया दे, अगर ना दारू में उठा दे ना, तो ते जानिए तो काम जाने। अरे तो जा रहा सब्जी लेवे का, हाँ बिल्कुल, जब देखो जब ऊपर चढ़न दा बनी रहे। चढ़न दा ना बने, वो का ते दारू खोरा है ना। तो दिखा नहीं हो दे, तो मैं कपड़ा लोई लेत कब हम। अपने को ना, चाहे पी ले, चाहे कपड़ा ले ले। आओ ते जा टाई पे सो ते चलो जा, ठीक है। मोय तो सोने ही है, मूड खराब कर भी आ जाए, जाने क्या सो है, क्या सो नहीं है। का लगी कहबे? बैठे हैं, चूड़ी पहरे, तो मैं तो का कर रहा हूँ? कहीं मो का करने? तुम वहाँ चले जाओ खेत ताईं। खेत ताईं? हाँ। जो देख तो, इतनो महंगो महंगो सामान ले आउते। तो फिर का करे, लगाओ ना। लगाओ ना। हाँ। का काम है? खेत ताईं गोड़े आओ तो ना, चले जाओ। कै ते नहीं जा सकत? मोए बस की नहीं है, मैं नहीं जा सकत। ते कौन दिन काम ही आए फिर जा। वो जा रहा है काम कहे आओ। आओ जा तो इते ना देख। ते बहुत बेकार है। हाँ, तो जब चाह सही है, जा ते चलो जा। वो आज बजवा है वो। हाँ, सो फिर आ जा जी, वो टाइम से बजा जो जा तो। हाँ। जल्दी आ जी ओए। जा इतनी बेकार ब्याद है, अब इन्हें खेत की कह रहे। ना गोड़े आवे। अब जान तो दे। उगा गो। जो खेत गोड़ने भाईचारो है। ये इन्हें कहाँ से कहाँ, जब बहुत बेकाई लोग आई है, थक हो गए। गोड़ तो देन दे, अंता को जाने बाप पैसा देत के नहीं। रा, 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 रा। मरे ही जा रहा है, जा तो पई गए मी। तना को गोड़न दे। बहुत कचरा है जो कैसे नहीं रहता इतनो, इतनी गर्मी पई। जिस सास को पानी नहीं गिर रहा, सो वो बढ़ रहा। इधर तो दे मोय। कल हो जाए, बजा कै भी जाने। बहुत ही मूड खराब, थकान बहुत आ गई। अरे, अरे, अरे। अरे, अरे, अरे। जब कस्सी तो धैन, इते तो धैन दे, बजा जान दे ऐसा ही। अरे, कहाँ गई? अरे, जा कौन कड़ गई? कैसी कहाँ खेतन को चली जात। कहाँ कड़ गई हुज्जे? मोए तो लगत अटाई पे ना होए। कहाँ गई? अरे आजू बजा है। का चिल्लाए गओ खाए के? तोए खबर नहीं है का? काहे की? अरे वो बजा है ससुर को, पैसा दे, वो थैला उठा लिया। मोए तो पता है, का मैं भूलत हूँ का? अरे तो फिर शाम हो गई, उठा लिया जल्दी थैला। चिल्ला ना गए, हमने बता दी। जा रहे, आराम से बोले। अरे तो समय हो जाए तो फिर। हो जाए तो वो तो का करना, अगली सब्जी तो लेने तो। तनक बिलास से ले आ जे रुपया। कोई महारानी। Oh, no! काय चिल्ला रहा? सुना नहीं रही का बिलास से? हाँ, तो सुन लई बिलास से। दे। जो थैला है। इत्तो सो थैला? सब्जी अकेली लेने, वो का लेने, तू बता तो। दे, पैसा दे। ले जी, 200 रुपया है। तेने बाजार में रेट देखो? मैंने नहीं देखो, कितनी सब्जी खाने तोए। तनक सी आई है, ठीक है, और सब्जी लिया दे, अगर ना हमार दारू में उठा दे ना, तो ते जानिए तो काम जाने। अरे तो जा रहा सब्जी लेवे का, हाँ बिल्कुल, जब देखो जब ऊपर चढ़ंदा बनी रहे। चढ़ंदा ना बने, वो का ते दारू खोरा है ना। तो दिखा नहीं हो, देख तो मैं कपड़ा नहीं लेत कबहूँ। अपने को ना चाहे पी ले, चाहे कपड़ा ले ले। आओ ते जा अटाई पे सो जे। चलो जा, ठीक है, मोए तो सोने ही है। मूड खराब कर भी आ जाए, जाने क्या सो, क्या सोनी है। जा कैसी लुगाई हुज्जे, 200 रुपया जात है। मोबाइल लो नहीं है ये कहूँ। चलो अब जाए बजाए। जो सास को बजाए, ऐसे कह भी जाए जी पैसा कम है। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अरे यार, चिकना होतो यार तो और मजा आ जातो। ते कह गओ सत्यम सही। चिकना बिना तो कछु काम ही नहीं बनना यार। ओ कोनी यार, मजा नहीं आओ आज, मजा रात को चिकना। अरे, अरे पप्पू। अरे पप्पू। ते अज्जे? जो काय लगे काय बे? कोई तुम्हारा जोई जो जो औरत का। ले। दिखात नहीं है। बजा कै बे? अरे बजा तो होगा, बजा तो बैठ तो। अरे होगा बजा, जो देख, जो हुआ सबसे बढ़िया बजा है। ले घाल ले। घाल जो। ते साम राम दिए बहुत अच्छो है। Oh no! लगा के तो देख। ओ। ले। ले पप्पू, वो घाल के। ते पियत रह दारू? हाँ? घाल ले। ते कब से पियन लगो? अरे, दो दिना से पियन लगे यार। सत्यम को तो हमें पतो है तो। हाँ। इने तो मोए सिखे दई। सही सीख गओ। ते हमारे लाने कबे काम में आए। ऐसे तो मैंने कही क्या? हाँ, सत्यम। ओ, कौन? ऐसे तो मैंने कही जब पप्पू किते भगत जा रहा हूँ, तनक ये घलवा देबे। ते का टेम कर रहो सत्यम, झल्ली पिया। आए बड़ो। ओ मंगवा तो पप्पू भैया। का रे, तुमन लो रुपया बड़ा गा? पूरे आते सो, पूरे का चुका, 200 को तो मैं लेगा, दो ले सब बढ़ा गया अब तो पैसा। सब बढ़ा गया। का रे, हमारी लुगाई ने था 200 रुपया। अरे मंगवा ले, मंगवा ले। इनको का करने तो लाने जो तो बता। ते अब हम बजा ना होन देख। बजा हो रहा जो हुआ बजा। आज बाजार में लॉकडाउन लगो, बाजार नहीं आज खुलो। कह दीजिए घर। ले थैला, ते दो क्वार्टर तो ले पहले। हाँ, जा, जा। जल्दी जा। ले आ, दो क्वार्टर ले आ। अरे अच्छे से जा आते हैं, बहुत बेकार है। और सुनाओ तो सत्यम। और बताओ तो फिर, मजा आओ कि नहीं? अरे यार, तो उन्हें देनो है पैसा। मजा आज तुमन कैसे दोस्त नहीं मिले यार हमें को। अरे पप्पू, हम जैसे दोस्त नहीं मिल सकत तुम्हें। ते और सत्यम लेकिन एक ही काम का है। हाँ। कि ते और गर्लफ्रेंड पटाओ, लेकिन ते हमें नहीं पटवाओ। अरे पप्पू, बनाए व्यवस्था, तुम चिंता नहीं करो। और फिर तुम्हारी लुगाई तो है। ओह नो! अरे बा गई सास की भाड़ में। हाँ। कहाँ गो री, अबे लो नहीं आ पाओ। बड़ी दूर है मिलत, इतई नहीं मिलत। इतई बगल में तो ठीक है। अरे कहाँ, चलो तो आ रो रे, चलो आ रो। अरे जल्दी। अरे। सत्यम। हाँ। मांड भनभना गओ। अरे तेज है दारू आज। आ गओ, आ गओ। अरे अच्छे से बैठे। देखो, ते देख सत्यम। हाँ भैया। जो क्वार्टर तो पीने हमें अकेले हैं। आओ पी लो। ऐसे कैसे पीने अकेले हैं? हम कहाँ नहीं? ते जो पी ले सत्यम, तुम्हें तो नहीं पीने। हमें का करने हुए? अरे अब हमार डोज ही नहीं बनने आए। अरे डोज बन जाए, ही में से आधे आधे कहो ती नहीं। पहले हम घाल लें। पहले तुम घाल। भैया रो राम राम, जय बुंदेलखंड, जय भारत। भैया जो टाइटल है दारूखोर खसम, और घर भाई ने पैसा दे बजा के लाने, लेकिन दारू पी के आ गए। तो भैया रो ऐसो नहीं करने। और भैया रो ई बुंदेली माटी को जरूर ख्याल रखने, ई बुंदेली माटी के लाने आगे बढ़ाने। तो छोटे से कलाकार के चैनल सब्सक्राइब करे में आपको कछु नहीं जा रहा। भैया रो वीडियो देखो, आगे बढ़ाओ। जय बुंदेली, जय बुंदेलखंड की माटी। राम राम।